मुझे देबल ऐं मकलीअ मथां जो मुटे, मुझी देबल ऐं मकलीअ मथां जो मुटे, मुझे कींझर किनारन खे जेको कुटे, मुझी लोईअ संदी लज जेको लुटे, मुझी सिंधड़ीअ जे साहन खे जेको घुटे, तंहिंखे चओ मुझी धरतीअ तां तड़जी वञे, तंहिंखे चओ मुझी धरतीअ तां तड़जी वञे, ईअं तड़जी वञे जीअं तड़जी वियो हिक मदद खान जंहिंजी हू औलाद आ, अॼु तारीख़ खे हू किथे याद आ। हू जो घोड़ा घरन मंझि काहे पयो, कंहिं कुते वांगुरु जेको बाहे पयो, ठाह जेको ठगीअ साण ठाहे पयो, हुनखे गद्दार जो हथ डाहे पयो, ॼण त वारीअ मथां पेर कोचोर जो, हू त कातिल बा डेल जो मोर जो, हुन त काती खणी इश्क केई कुठा, चाह चीखूं कयूं रूह सारा रुठा, केर तिंजे पलो खे पुराणो चवे, जख्म जरकी पया हिन वरी सिज जा, दिल खे धरतीअ में पोखियां वरी बिज जा, को त हारी हुजे जंहिंजी यारी हुजे, मुंद सां माछ में कुर्ब जे काठ में, ॻाल्हि खे गीच में जेको ॻाए वरी, सिंध सारी सुणे ईअं ॿुधाए वरी, जीअं ॿुधायो हुयो हिकिड़े चारण चरे, देस जे प्यार खे हिक टुटल ॼार खे कोई मारी सिबे, सांत सारी सिबे, उनखे नगमन सां छीहूं करियो दोस्तो, हुनखे चओ दोस्तो मुंहिंजी धरतीअ जो तूं कोई गद्दार आं, सिंध विंगस मथां तूं कोई वार आं, मुंहिंजी धरतीअ मथां तूं कोई बार आं, मुंहिंजी धरतीअ मथां तूं कोई बार आं।